क्रिश्चियन पवित्र यूखरिस्त एन्दरा हिके, अदी गही बारे नू तेंगना, अदी गही गहराई मइय्याँ कालर के अन्ती बुझाबअना के अन्ती ओन्टा पवित्र यूखरिस्त गही महत्वन ओर्मा अयंग बंगर भाई बहनर ख़द्द ख़र्रर दव लेखा बुझरअर। अर्थपूर्ण तरीका ती अन्ती पवित्र यूखरिस्त नू भाग मना गे ओंगदत नेकन। नाम अगर एरोत होले निश्चित तौर ती घड़ी घड़ी प्रत्येक रविवार का अन्ती ढेर बग्गे अयंग बंगर एन्नेम दूसरा उल्ला हूँ पवित्र यूखरिस्त नू भागी मंदत। लेकिन जब इदिन बुझुरना गही कत्था मनी, का एन्देर एन्देर मुख्य भाग इन्नु रई और इबड़ा मुख्य भाग गही माने मतलब एन्दरा हिके, अदिन जब बुझुरना गही अवसर बरई, नाम गड्डी गूटी अंड़सा गे पोलदत। और इसीलिए आज माता कलीसिया और विशेषकर हमारे अगुवे संत पिता फ्रांसिस हम प्रत्येक से पुनः आग्रह करते हैं कि हम प्रत्येक जन पवित्र यूखरिस्त के महत्व को समझें, पवित्र यूखरिस्त के एक एक भाग को जानें, पवित्र यूखरिस्त के एक एक भाग को जान करके हम अपने जीवन में उस भाग से ऐसे लागू करने का प्रयास करें कि वो मैं हूं। हम पवित्र यूखरिस्त से जुड़ें, क्योंकि कहा गया है, पवित्र यूखरिस्त, पवित्र यूखरिस्त ख्रीस्तीय जीवन का मूल केंद्र है। क्या है? एक साथ बोलेंगे, पवित्र यूखरिस्त ख्रीस्तीय जीवन का मूल केंद्र है। क्योंकि हम याद रखें, इसी पवित्र यूखरिस्त से हम प्रत्येक को ईश्वर की आशीष प्राप्त होती है, ईश्वर की कृपा प्राप्त होती है, ईश्वर का अनुग्रह प्राप्त होता है और हमारे लिए यीशु ख्रीस्त से शक्ति प्राप्त होती है। और उसी को हम संत मत्ती के सुसमाचार अध्याय 26, पद क्रमांक 26 से 29 तक में पाते हैं, जहां यीशु ख्रीस्त बहुत ही अच्छे तरीके से अपने शिष्यों को रोटी और दाखरस देते हुए आगे क्या करना है, इसके बारे में बतलाते हैं। यीशु ख्रीस्त रोटी लेते हैं और रोटी लेकर के वे अपने शिष्यों को क्या कहते हैं? एन्दरा बाचस? नाम हुरमी पवित्र यूखरिस्त नू मेन्दत, एन्दरा बाचस? यह मेरा शरीर है, इसे तुम लो और खाओ। और अन्नेम दाखरस अदिन चीते हुए आस तंग्है चेलारिन एन्दरा बाचस? यह मेरा रक्त है, नवीन या नए विधान का रक्त, इसे लो और तुम पियो, और ऐसा ही तुम मेरी स्मृति में हमेशा किया करोगे। और अन्ती यीशु ख्रीस्त आस गही ई हुक्मन की मेनर की, का ई कत्थन की मेनर की नाम ओर्मत हर मिस्सा दाड़े नू इबड़ा कत्थन दोहड़ादत। और अन्ती पवित्र यूखरिस्त नू अन्ती नाम आ नलख गही दुहरावा नन्दत एकदन जे कि यीशु ख्रीस्त आस चेलारिन तिंगियस का तंग्है जिनगी नू नंजस। और अदिगे इन्ना नाम बुझुरोत पवित्र यूखरिस्त यीशु के दुख भोग, मरण एवं पुनरुत्थान की स्मृति है एवं सब ख्रीस्तियों के लिए आध्यात्मिकता, विश्वास एवं जीवन का सबसे बड़ा स्रोत है। मैं पुनः दोहरा रहा हूं, पवित्र यूखरिस्त यीशु के दुख भोग, मरण और पुनरुत्थान की स्मृति है एवं सब ख्रीस्तियों के लिए आध्यात्मिकता, विश्वास एवं जीवन का सबसे बड़ा स्रोत है, आधार है। अगर हम इन वाक्यों पर मनन चिंतन करते हैं कि ख्रिस्तीय जीवन के लिए यह पवित्र यूखरिस्त एक स्रोत है, आधार है, तो क्या हम आज इसके मूल बिंदुओं को समझते हैं? क्या आज हम अलग-अलग इसमें जो भाग हैं, उनको जानते हैं? थोड़ा सा चिंतन करें। गुचा हरो, आयो हूँ बाचा गुचा गिरजा काला गे, बंगस हूँ बाचस, ओर्मर कानर, नेका नीम एरा गे हूँ तो कादत इला। और अदी जो गहराई इन्ना रई, अदिन दुलार आयंग बगारो, बंग बगारो, अरा बहिन बगारो इन्ना नाम बुझुरओत, क्योंकि एकासे मानिम नमा गे ई पवित्र यूखरिस्त और बग्गे अर्थ उन्दरई नेकअन। और अदी गे उर्मिन ती मुन्द नाम एन्दरा नन्दत? एन्दरा नन्दत? सबसे पहला विधि पवित्र यूखरिस्त में एन्दरा हिके? एन्दरा विधि हिके? प्रवेश विधि। एन्दरा विधि? प्रवेश विधि। अक्कुन याद ननके, जमन ओन्टा ओन्टा नखरी नू जम्मारिन मेनोन अक्कुन। पहला एन्दरा हिके? प्रवेश विधि। और प्रवेश विधि नू नाम ओर्मत रिझिरते, नलते तोकते, धर्मेस गही ओहमन पाड़ते, एकसन कोरदत? गिरजा एड़पा कोरदत। और नाम कोरदत या इज्जका बारी हूँ प्रवेश नाच या डंडी पाड़दत, एकासे पाड़दत? झूमते चला, गाते चला। एकातरा ध्यान रई, एकातरा मन रई, एकातरा उत्साह रई, अदी हूँ पता मल्ला, अदत प्रवेश नला दत चाल, हाथ चाल, गोड़ एकातरा। रिझ मल इथरी। प्रवेश विधि नमन इदिनिम तिंगी कि उर्बा धर्मेस नमा गे उर्मिन चिच्चस और विशेष करके जीसु ख्रिस्तस अन्ती नमा गे मुक्ति गही नलखन पूरा नंजस और अदी गे नाम रिझिरते खुशमारते धर्मेस गही ओहमन पाड़ते अन्ती गिरजा एड़पा कादत। लेकिन इन्ना नाम ढेर खने गिरजा एड़पा इदी गे कादत एन्देरगे कि नमा गे आखिरी नू पंचर गुसन साबूत चीती कि गिरजा कादय का मल कादय। आज मेरे जीवन में खुशी कहाँ है? नम्है पुरखर मंडी सोड़ा धरालियर की एकसन 5 किलोमीटर, 10 किलोमीटर, 15 किलोमीटर are पैदल गिना बहार का घोलेंग का तपकरा काला लगियर गिरजा गे धर्मेस ती बरकत ख़क्खा गे रिझिरनुम आर खड़दा मा लगियर। तहें इन्ना एका भावन रिझिरते खुशमारते नमा गे काना रई अदी हूँ नाम मल एददत। इदा ओन अड्डा एन इदा जनम परब ता गे उपवास चिआ केरकाचकन, अस्तान आयगस बाचस फादर, ओन्टन तो बाकी चिके, डंडी पाड़ोर आ बारी तो आलर कटिस रिझे रिझे खुशी ती जोर से पाड़ो। और अदी गे प्रवेश विधि नाम झूमते चला, गाते चला का धर्म ओहमन पाड़ते नाम कादत बादत, लेकिन आ बारी नमा गे याद ननके दुलार आयंग बगारो, बहिन बगारो, रिझे खुशी जिया ती धर्मेस गही ओहमन पाड़ते गिरजा शुरू नन्ना रई। और अदिम हिके प्रवेश विधि। और दूसरा विधि एन्दरा मनी, दूसरा एन्दरा मनी, दया याचना। और दया याचना नाम इन्ना एरा एकासे पाड़दत। जेतना जल्दी बोंगा ओंगा नीम अंड़सा, एसन अंड़सना रई, एसन अंड़सना रई, झारसुगुड़ा, रायगढ़। दया याचना नू नाम नम्है पाप करने खोभरारदत। और जब नेखाम हेद्दे नाम माफी नेआ गे कादत, होले नम्है भाव एकासे मन्ना चाहिए, नम्है भाव एकासे मन्ना रई, नम्र मन्ना रई, दीन मन्ना रई, जियन छोटे कमना रई। उर्बायो एन पाप नंजका रअदन, उर्बायो एन गुनहा नंजका रअदन, एन सन्नी आलन तेलदन, एंग्है पापन नीन नोड़ा चा, याद ननके उड़ाँव पतरस, जब संत लूकास गही सुसमाचार अध्याय 15 नू नाम पढ़दत, असन नाम ख़क्खदत, आस एन्दरा बअदस, मैं आपका बेटा कहलाने योग्य नहीं हूँ। मुझे आप एक नौकर की तरह रख लीजिए। इदा, ईद नम्रता गही भाव हिके। और अदिगे जब नाम दया याचना नू पाड़दत का खोबरारदत, आ बारी नमा गे ध्यान उइना रई, नाम चेलेक चेलेक डंडी अम्बदत पाड़दत नेकन, ओन्टा एन्ने भाव ओन्दरा गे कोशिश नन्दत नेकन, जिससे कि मानिम ओर्मत गे ओन्टा सही पश्चाताप गही भावना बरई नेकन। और इसलिए जब हम दया याचना गाएं, आप इतना मत दौड़िए कि आपको ट्रेन पकड़ना है। आप भक्ति भावना से अपने आप को नम्र बना करके, दीन बना करके गाएंगे। एक सही पश्चातापी हृदय से आप गाएंगे, जिससे कि तब योग्य रीति से आप और मैं पवित्र यूखरिस्त में भाग ले सकें। और इसके बाद हम कौन सा भाग में प्रवेश करते हैं? महिमा। और महिमा, महिमा कहने से ही उसका अर्थ क्या है? एन्दरा हिके? धर्मेस गही ओहमन पाड़ना। दूतर संतर गही गोहड़ा नू मेसरर अन्ती धर्मेस गही ओहमन पाड़ना। हम एक यात्री कलीसिया हैं और कल हमने पारिवारिक जीवन के बारे में जब प्रवचन सुना, तो प्रवाचक ने बहुत ही अच्छे शब्दों में कहा, एक आध्यात्मिक और एक साधारण परिवार हमेशा जुड़ जाते हैं। नम्है मानवीय परिवार एका परिवार गने मिसरी, एका परिवार गने मिसरी, स्वर्गीय परिवार गने। स्वर्गीय परिवार नू ने ने रअनर, चलो नाम मेंजका तेंगा तो। पिता, पुत्र और पवित्र आत्मा। और आ परिवार गने नाम अन्ती असन अंड़सदत, मेसरदत, और अन्ती असन दूतर संतर गने नाम हूँ धर्मेस गही ओहमन पाड़दत। और जब ओहमन पाड़ना गही सवाल बरई, फिर से खुशी जिया ती ओर्मर गे नमा गे पाड़ना अनाइक जरूरी रई। मात्र कोयर ग्रुप एकला पाड़ा लगी, अतरा बाद बाकी गुंगा बेसे नाम मेना लगदत। और अदिगे जब कभी डंडी गही चयन मनी, या जब नाम डंडी छटदत, कुछ कुछ एन्ने बेड़ा रई, एकसन जे कि अन्ती ओर्मर गे जियन खोलआ गे ओंगना रई। आप ऐसे गानों का चयन ना करें जहाँ कलीसिया मूक दर्शक बन करके ठूंठ की तरह बैठा रहे। आपको यह सुनिश्चित करना पड़ेगा कि लोग आपके गायन में सहभागी होते हैं, क्योंकि वहाँ ईश्वर के महिमा का सवाल है। हम प्रत्येक ईश्वर की महिमा करने के लिए सहभागी होते हैं। और अदिगे नमा गे ओर्मत गे दुलारे अयंग बगारो, बहिन बगारो, डंडी चलाबअना गही अवसर ख़क्खरई। अगर नाम पुना डंडी होआ लगदत, भले याद ननके कोहाँ समुदाय गने नाम अदिन अभ्यास नन्दत नेकन। दू झन माइक धरचर, पूरा बाचर चिच्चर। आखिरी में एन्दरा बाचर, डंडी मस्त रहचा हरो। इला, डंडी मस्त रहचा, ने पाड़िया, प्रोफेशनल सिंगर आलर पाड़िया। लेकिन नेंदर नीन इन्ना का एन इन्ना मस्त पाड़िया। आर एकला दिन धर्मेस गही ओहमा नंजर ने, एन गाड़ी बइया ने रलकन। इसलिए अगर आज हम पूर्ण रूप से एक पवित्र यूखरिस्त में भाग लेना चाहते हैं, हम सुनिश्चित करें कि हर कोई गा रहा है। अगर नया गाना हो, अच्छी बात है, आप लीजिए, परंतु अभ्यास बड़े समूह के साथ जरूर कीजिए, जिससे कि पूरी मंडली, पूरी कलीसिया उसमें सहभागी हो। इसी के साथ याद रखें, जब महिमा हो जाता है, हम आजकल बाइबल जुलूस करते हैं, बाइबल जुलूस करते हैं। बाइबल जुलूस हम क्यों करते हैं? एन्देरगे नन्दत नाम बाइबल जुलूस? एन्देरगे? ईश वचन को हम सम्मान देते हैं, आदर देते हैं, क्योंकि ईश वचन ईश्वर का वचन है, यीशु ख्रीस्त का वचन है, और वही वचन मेरे जीवन के लिए एक दीपक है, वही वचन मेरे जीवन के लिए एक मार्गदर्शक है, वही वचन मेरे जीवन का आधार है। वहीं से मुझे जीवन में क्या करने की आवश्यकता है, मैं गुणों को अपने जीवन में आत्मसात करता हूँ, अच्छी चीजों को उठा करके मैं उसके आधार पर जीने का प्रयास करता हूँ। और अदिगे याद ननके, जब कभी नाम बाइबल जुलूस नन्दत, इदा इन्नेला पाठ पुस्तक नू होच्चर केरर। बाइबल जुलूस में निश्चित किया जाए कि बाइबल को ही पकड़ करके उसको परिघाते हम लाएंगे। बाइबल डायरी को नहीं, या पढ़ने के लिए एक बड़ा पुस्तक होता है ना, उसको नहीं। और जब हम लाते हैं, हम सुनिश्चित करें उसके लिए एक सम्मानजनक स्थान तैयार किया गया है उसको रखने के लिए। और इसलिए बाइबल जुलूस करते, हम उसे परिघाते या सम्मान देते उसे लाते हैं, लेकिन एक अच्छे जगह पर हम उसे स्थापित करें। और इसी के साथ बाइबल पाठ पढ़ा जाता है। और बाइबल पाठ हम क्यों पढ़ते हैं? दूसरों को सुनाने के लिए मैं बाइबल वचन पढ़ता हूं, जिससे कि अगला व्यक्ति सुन सके। आज एक अंतर है यहाँ पर, याद रखिएगा। हमारे दूसरे प्रोटेस्टेंट भाई बहनें जो हैं, वो लोग क्या करते हैं? एन्दरा नन्नर, ओर्मर बाइबल खोलनर, खोलनर, होनर का मल होनर, और नाम मल होदत। लेकिन इदी ख़ोख़ा हूँ ओन्टा कोहाँ कारण रई। इदी ख़ोख़ा ओन्टा कोहाँ कारण रई। जो बाइबल पाठक होता है, हमारा ध्यान उस ओर रहे। जो बाइबल वचन को पढ़ रहा है, उसको हम ध्यान से सुनें, ना कि उधर बाइबल पलटते हैं, उधर पलट रहे हैं और कहाँ है उसको भी कई बार हम खोजने नहीं पाते हैं। गड्डी गूटी, जिया ता गड्डी गूटी समसरआ गे ध्यान ती मेन्ना जरूरी रई। जब तक हम ध्यान से नहीं सुनेंगे, हम कैसे समझेंगे? और यदि हम नहीं समझेंगे, तो हम उसे जीवन में लागू कैसे करेंगे? और इसलिए जब तक एक पाठक जो होता है, अच्छी तरह से ना पढ़े, तो दिल के गहराई तक वचन नहीं जा पाएगा। और इसलिए याद रखिएगा प्यारे माताओं बहनों, जब आपको मौका दिया जाता है बाइबल पढ़ने के लिए, बिना अभ्यास किए आप ना जाएं, क्योंकि आप अकेले के लिए नहीं पढ़ते हैं। आप अकेले के लिए नहीं पढ़ते हैं, आप पूरी कलीसिया के लिए, पूरे विश्वासी माता पिता भाई बहनों के लिए पढ़ते हैं। और इसलिए आपका वचन सामने के इंसान से लेकर के पीछे तक के भाई बहनों को पहुंच सकना है। और अदी गे बेगर मंडी ओन्टा से पाठ अमके पढ़आ गे। कभी-कभी एम सहबराम हूँ पढ़दम आद हूँ मल मेंदरी, बाके जब सहबरा ही आवाज मल मेंदरो होले, या तो माइक ही व्यवस्था ननके। क्योंकि वचन हम सुनाने के लिए उद्घोष करते हैं, हम वचन को पढ़ते हैं, और जब हम पढ़ते हैं, दूसरा इंसान या विश्वासी माता-पिता, भाई-बहन स्पष्ट सुन सकें, उसको समझ सकें। और इसलिए जोर से पढ़ना, अच्छे तरीके से पढ़ना बहुत जरूरी है। अब अर्थपूर्ण तरीके से बाइबल को पढ़ें जब आपको मौका मिलता है। तब ढेर ख़ने एन्दरा मनी, आधा घंटा नू एन्दरा मनी, तला कोई नीम पढ़ के चिके, तला नीम पढ़ के चिके, नेकन मुठा बदत के एन्दरा नन्दत, तैदत चिदत। केरका ती असन देह पलटा एका तरा रई, आद हूँ पता मल्ला, एका पाठ हके, आद हूँ पता मल्ला। मनी का मल मनी? एका पहला पाठ हिके, आदिन शुरू नू केरर के बाद चिच्चर दूसरा पाठ। इदा, मला, पहला पाठ। और अदी गे एन्दराम हूँ जब नाम नन्दत तैयारी नन्ना गही जरूरत रई। हम तैयारी करें। और पहला पाठ के बाद क्या होता है? पहला पाठ के बाद क्या होता है? अंतर्भजन। अंतर्भजन दिम दूसरा वाक्य नू और एन्दरा बअदत? अनुवाक्य। एन्दरा हिके? अनुवाक्य। अंतर्भजन बओ बारी कटिस अर्थ स्पष्ट मल बरआ बिद्दी। लेकिन अनुवाक्य, अनुवाक्य नाम याद ननके दुलारे, अयंग बगारो, बहिन बगारो, एकअम डंडिन नाम मल होत, पाठ ती मिलता जुलता डंडी मन्ना रई। एन्दरा मन्ना रई? पाठ ती मिलता जुलता डंडी मन्ना रई। आद हिके अनुवाक्य, अनुवाक्य मतलब उसी का अनुकरण करने वाला वाक्य। पाठ बारी एन्दराम और डंडी पाड़ा लगदत नाम और एन्दराम। तो पाठ अदिन और गड्डी ती बुझुरआ गे और समझारआ गे आ डंडी नमन सहयोग चिई याद ननके। पाठ को समझने और तक पाठ की गहराई तक जाने के लिए वो गाना हमें सहयोग करता है। और इसलिए आप गाना का जब चयन करते हैं, एका बारी जब नीन डंडी छँटदर, पहला पाठ दिम जरूर एरके एन्दरा रई। और अदी अनुरूप दिकिम अन्ती नमा गे डंडी छँटना रई। अक्कुन तीन चार ठो बिंदु मंजा केरा। पहला एन्दरा रहचा? पहला एन्दरा रहचा? प्रवेश। दूसरा? तीसरा? चौथा? बाइबल पठन। तीन ठो पाठ मनी एतवार उल्ला और साधारण दैनिक उल्ला नू दू ठो, ओन्टा पहला पाठ और अन्ती सुसमाचार। और अदी गे याद ननके नाम जब डंडी पाड़दत होले अन्ती अदी गही अनुरूप दिकिम, पहला पाठ गही अनुरूप दिकिम डंडी होदत और अन्ती बग्गे गड्डी गूटी बुझुरआ गे आ डंडी नमन सहयोग ननी। और अगर नाम अनुवाक्य नू अगर बाइबल पाठ नू कुम एका वाक्य जे लिखतार की किरकी अदिन की मगन रागे कमदत की पाड़दत होले आद नमा गे और अन्ती बग्गे अर्थपूर्ण मनी। इदी संगेम अदी ख़ोख़ा एन्दरा भाग बरई, उपदेश बरई, जरूर आद पाठ नू कुम मनी काली। और अदी ख़ोख़ा नाम एन्दरा नन्दत? एन्दरा? विश्वास, ठीक हिके। अदिन कटसन बेगा? निवेदन रई, विश्वास ही ओन्टा कोहाँ भाग हिके, विश्वास गही प्रदर्शन, का अन्ती विश्वास गही कत्थन आनना, दोहराना, और विश्वास मंजका ती नाम नम्है ओर्मर गही निवेदन अदिन अरगदत। सन्नी कोहाँ जे भी दुख तकलीफ नम्है रई अदिन अरगदत। कभी-कभी जब नाम निवेदन बिनती कमदत, उपदेश बेसे मनी काली। ओन पेज ओन्टा निवेदन इला। मनी, मल मनी कभी-कभी। आप ठोस जिन मतलबों के लिए प्रार्थना करना चाहते हैं, स्पष्ट शब्दों में उसे रखें। चार-पांच लाइन पर्याप्त है, एक पेज का आप ना बनाएं। ईश्वर हमारे निवेदनों को जानते हैं और इसे और अधिक ठोस रूप देने के लिए आप देखें कि आप किस मतलब के लिए प्रार्थना करना चाह रहे हैं। अगर वहाँ बहुत लंबी प्रार्थना जोड़ दिए, उसका मूल भाग क्या था, किसके लिए आप प्रार्थना करना चाह रहे हैं, वो भी पता नहीं। और अदिगे जब भी निवेदन नीम कमओर, छोटे ठोस रूप नू कमके और अन्ती पाँच या छे ठू ती बग्गे मल रअना रई। पाँच या छे ठू ती बग्गे मल रअना रई और अदिगे पुनः नमा गे तैयारी नन्ना रई। तैयार करके हम निवेदन पाठ, निवेदन प्रार्थना सामने आकर के चढ़ाएं। इसी के साथ जब निवेदन प्रार्थना समाप्त हो जाता है, कलीसिया के सभी प्रार्थनाओं को हम चढ़ा चुके होते हैं, उसके बाद आता है कौन सा भाग? एन्दरा बरई? चढ़ावा बरई। असन नाम पुनः नम्है उर्मी धन कुर्जिन का एड़पा पलिन अन्ती अरगादत चीदत धर्मेस गे। एन्दा ठू पद्दा नू सिरनी बिनती मनी या पल्ली नू बहुत कम मनुष्य। चढ़ावा ती मुन्दे ओन्टा बहुत दव सिरनी बिनती रई। असन ढेर पल्ली नू नाम दोहड़ादत, प्रचारक बंगर अदिन दोहड़तानर। एम्है छिंडका दाना नुरबायो, निंगा गे एन्दरा नना लगदम, अरगआ लगदम। और नाम इन्नेला जब चढ़ावा गे कादत, होले एन्दरा नन्दत, रोज रोज ता छिंडका दाना ना बिनती स्पष्ट रई। रोज रोज ता छिंडका दाना नुरबायो एम निंगा गे सोपआ लगदम। सिरनी अरगअना गही ओन्टा बुरुक दव माने मतलब रई दुलारा अयंग बगारो बहिन बगारो। नम्है पुरखर का इदिन ने जे सुरु नंजर आर एन्दरा नना लगियर, मंडी खटो बारी। इदा धर्मे उरबायो, नीनिम चिच्चका रअदय, एम इदा खटआ गे बेद्दा लगदम आसी चिके, एम निंगा गे कटिसन एन्दरा नना लगदन, छिंडा लगदन। नाम छरा ओन्दत? ओन्दर का मल ओन्दर? अच्छा, कमदर का मल कमदर? कमदर, ने। और झरा उनुर एन्दरा नन्नर? चीदर अन्ने मुरगटका नर चीनर। एन्दरा नन्नर अन्ती? नेका गे? नेका गे? एरा, ओन्टा झरा उनुस धर्मेसिन याद नना लगदस, ओन्टा झरा उनुस धर्मेसिन याद नना लगदस, या पुरखारिन याद नना लगदस, ई बाते हुए उरबायो इदा ईद निंग्है ती ख़क्खरकी रई, दू टिप्पा निंगा गे चुरखा लगदन, और नाम मंडी खटना ती आगे मोधरदत कादत। गिरजा काना रई, साड़ी पूरा गे देरी मना रई, इदा सिरनी गे मल सज्जका रअदन। गन नना केरकन कट्टू हेद्दे ओन अथरिया का एन्दा बग्गे थर्रा पते मला गे कम से धचकन और एन। दुलारे अयंग बगारो, बहिन बगारो। नाम कटिसन अदिन अर्थपूर्ण तरीका ती दव रीति रिवाज ती ननोत, जिससे कि अदी गही महत्व नमा गे और दव मनी नेकअन। नाम रोज रोज ओन्टा चूल्हा हेद्दे थैला टंग के या छोटे कुना बर्तन उइके ओन मुट्ठी का एदा बग्गे निम्है स्वेच्छा ती रई, लेकिन कटिसन अत्तु की मनती अलग ननके उरबायो निंग्है नामे ती इदा एम खटआ लगदम इन्नो आशीष चिके निंगा गे एम इदा कटिसन छिंडा लगदम। इदा ईद माने मतलब हिके सिरनी गही। और ढेर अड्डा नू दुलारे आयंग बगारो, बहिन बगारो, सिरनी ही मतलब अदिन नाम बुझुरआ पोलदत। नेकिम साहेबरार केरर, कल एन्दरा नन्दत। आ सिरनी ती मोथरा, आ जमा मंजका पैसा ती मोथरा, इदा इत्तु कोंदा कटिस खेर खेंदके, इत्तु कोंदा कटिस सब्जी खेंदके। सिरिनी सिमोन्स, सिरिनी सिमोन्स एन्दरा नंजका रहचस? एन्दरा नंजका रहचस? इतरा तो कटिस जोर से बआ, एन्दरा बआ लगदर। यीसुस ही क्रूस अदिन चेड़आ गे कलवारी डहरे नू संघरियस। आद एकासे अन्ती जीसुसिन संघरियस, ओन्टा नामे गे ओन्टा ओर्तोस तेंगा लगियस एंगन। आस एकासे संघरियस अन्नेम नाम इन्ना कलिसियन संघरा गे इदा सिरनी चिदत, ओन्टा सिरिनी सिमोन सिरनी गही माध्यम ती नाम हूँ बंदत और कलिसियन आगे बढ़ाबअना नू सहयोग चिदत। और अदिगे जे सिरनी मनी आद कलिसियन सम्हड़ा गे मनी, कलिसियन आगे बढ़ाबआ गे मनी, गिरजन सरिया गे मनी। और अदिगे इदी गही पवित्रतन, इदी गही ओन्टा दव सोच अदिन का माने मतलब अदिन नमा ओर्मत गे इन्ना बुझुरना गही जरूरत रई। इदी संगेम, इदी संगेम अदी ख़ोख़ा बरई बलि परिवर्तन। एन्दरा बरई? अर्पण जब मुंजरी काली होले नाम पुना डंडी पाड़दत, डंडी पाड़र की अन्ती बलि परिवर्तन गही ओन्टा मुख्य भाग अंड़सी। ई बलि परिवर्तन एन्दरा हिके? एंगन इदा इसानी तेम रायपुर ता आर्च बिशप सेन जब कमेंट्री चिआ लगदन अभिषेक ही, एन बाचकन अभी परम प्रसाद की विधि है। तुरंत आस एंगन रोकचस और बाचस, फादर, परम प्रसाद की विधि मत बोलिए, वो परम प्रसाद नहीं है। वो क्या है? वो क्या है? ईश्वर का शरीर है, ईश्वर का रक्त है, वो पवित्र यूखरिस्त है। और इसलिए पवित्र यूखरिस्त बनाने के लिए, आप उसको यीशु ख्रीस्त के शरीर और रक्त में परिवर्तित करने के लिए बलि परिवर्तन की विधि होती है। और यही बलि परिवर्तन का जो धर्म विधि है, एक बहुत बड़ा धर्म विधि है, जहां हम प्रत्येक से पुनः आशा की जाती है कि हम पवित्र यूखरिस्त या बलि परिवर्तन में हृदय से भाग लें। और अदी गे ढेर अड्डा नू अनाउंस नन्नर, अक्कुन बलि परिवर्तन या मुख्य भाग अंड़सा लगी, नाम मूक लिदरओत। बअनर, मल बअनर? और अदी गे अगर एसानी किम हूँ नाम परम प्रसाद बआ लगदत, आद परम प्रसाद मल्ली, प्रसाद मल्ली। ओंगना आशीष जब मनी काली, बोले आद साधारण परम प्रसाद मल्ली। आद पवित्र यूखरिस्त हिके, आद यीशु ख्रीस्त आस हिकदस। असमन और दाखरस अदिन बिनती गही माध्यम ती, नाम अन्ती बिनती नन्दत, और जब बिनती नन्दत, ख़ने आद यीशु ख्रीस्तास गही मेद अरा ख़ेंस नू परिवर्तित मनी काली, और अदिगे इन्ना ती नाम परम प्रसाद मल बओत आशीष मंजका ख़ोख़ा। अदिन नाम एन्दरा बओत? पवित्र यूखरिस्त बओत। आद पवित्र यूखरिस्त हिके, यीशु ख्रीस्तास गही मेद अरा ख़ेंस हिके, का यीशु ख्रीस्तास गही मेद अरा ख़ेंस नू परिवर्तित मंजका ओन्टा अंश हिके। अक्कुन एंगा ठो भाग मंजा केरा और दोहड़ोत, पहला एन्दरा रहचा? प्रवेश, दूसरा, तीसरा, चौथा, पाँचवा, अनुवाक्य बाइबल पठन नुम चली बरचा। निवेदन या विश्वासी प्रार्थना, है ना? विश्वासेर ही बिनती। और अदी ख़ोख़ा एन्दरा बरचा? चढ़ावा। और अदी ख़ोख़ा नू अक्कुन इदा नाम एन्दरा नू बरचका रअदत? बलि परिवर्तन नू। और अदिगे इदा ईद एन्ने बेड़ा हिके, एकसन इन्ना नम्है ओर्मा ख़द्द ख़र्रारिन सिखाबअना गही जरूरत रई कि नाम आरिन भक्ति भावना ती उइय्या गे ओंगदत नेका। कभी-कभी बहुत सारा चीज उटपटान लग्गी। नम्है कोहाँ कोहाँ ख़द्दर हूँ, चलो सन्नी ख़द्दर गा ओंघोन मल बुझुरनर बओत। परदका ख़द्दर हूँ घिड़घिड़ घिड़घिड़ बम्मनर, कोरनर, उरखनर, मनी मल मनी? दूसरारिन कटी कटी ईरकादत, मल ईरका रअदत? नमाज पढ़नर या अमृतसर चइल कालके, असन इदा नम्है सिख भाईर रअनर, एकासे रअनर कटिसन, कभी-कभी फोटो नू एरके, वीडियो नू एरके। और अदिगे सन्नी तिकिम छोटपन से ही आज हमारे बच्चों में भक्ति के भावना को हम प्रत्येक माता पिताओं को डालना है, भरना है, सिखाना है, हमें बतलाना है कि बेटा बेटी, आज या तो अभी हम पवित्र यूखरिस्त के एक मुख्य भाग में प्रवेश कर रहे हैं। चलो हाथ जोड़ो बेटा, हाथ जोड़ो बेटी। आज हम प्रत्येक माताओं का कर्तव्य बनता है कि हम उन्हें शिक्षा दें, बताएं, जानकारी दें। याद रखिएगा, जब एक बालक या एक नन्हा बालक या बालिका देखते हैं कि हम हाथ जोड़े हैं, वो भी हाथ जोड़ते हैं। इन्ना ढेर ख़ने नम्है ख़ेक्खा दिम मल जोड़री, नम्है ध्यान दिम मल रई, एन्देर ख़द्दर ध्यान चिआ ओंगोर? सब पोल्लोर। और इसलिए आज हम प्रत्येक जन को इस पर ध्यान गड़ाने की आवश्यकता है। उसके बाद बलि परिवर्तन जब हो जाता है, विशेष प्रार्थनाएं पढ़ी जाती हैं, तत्पश्चात हम विशेष भाग में कहेंगे तो पवित्र यूखरिस्त के वितरण भाग में प्रवेश करते हैं। पवित्र यूखरिस्त के वितरण भाग में प्रवेश करते हैं। इन्ना नाम कटिसन गुनोत पहें। जब जीसु ख्रिस्तासिन नाम इंजरा गे कादत, एकासे कादत? एकासे कादत? भक्ति भावना ती नाम इंजरा कादत। एका जीसु ख्रिस्तासिन नाम ख़क्खा गे बरदत, एका जीसु ख्रिस्तास ती बरकत इंजरा गे बरदत, एका जीसु ख्रिस्तास ती नाम बिल्ली ख़क्खा गे बरदत, आसिनिम जब इंजरना गही बेड़ा अंड़सी, एन्ने कादत कि एन बजार काला लगदन। और कभी-कभी नाम इंजरदत हूँ होले एकासे इंजरदत, बकलन, बकलन इंचो धरती ईरकादत का मल? ईरकादत का मल ईरकादत? एन्ने नमस्कार हो छोरा ने। दुलारे एम बगारो, बहिन बगारो, जब नाम जीसु ख्रिस्तासिन इंजरा काला लगदत, भक्ति भावना ती नाम कालोत, और अन्ती जब ख़ेक्खन आगे बढ़ाबआ लगदत, एरो भक्ति भावना ती नाम अन्ती ख़ेक्खन उइया लगदत। एकदम ख़ेक्खन एन्ने मइय्याँ हूँ अम्बा नना चा, एकदम किइय्याँ हूँ तेन्ने अम्बा नना चा, ठीक भर एरा कि भक्ति भावना सन ईथरी नेकन और अन्ती नाम खुशी जिया ती भक्ति भावना ती जीसु ख्रिस्तासिन इंजरदत नेकन। और अदिगे नमा गे ओर्मत गे पुनः गुनना रई, मनन चिंतन नन्ना रई कि जब जीसु ख्रिस्तासिन एन इंजरा काला लगदन होले एकासे कादन अन्ती। इदी संगेम याद ननके शुरू तानु एन बिंदु नू बरआ गे बेद्दन। ईरम मुख्य भाग रहचा और विसर्जन रई, तुक आगे कटिसन एम प्रवेश ता काला लगदन। नाम एन्दा बग्गे अयंगत का, बहिनत का, बंगत का, भाईत इन्ना उर्मी मिस्सा भाग नू सहभागी मना गे ओंगदत हर एत्वार। कितने लोग आज सही समय पर हर हाथ उठाइए। बहुत कम, पता मला, इन्ना बगल ता उठाबालिका मला। ख़ेक्खा किय्या। जब हमको गाड़ी पकड़ना होता है ननिहाल जाने के लिए, कादर का मा कादर नैहर? कादर ने? नैहर काना मनी, एन्ने तो हमारी व्यक्तिगत गाड़ी मना काली। बस धरना मनी, होले आधा घंटा के चोदर नी। आधा घंटा। गाड़ी के टिका तरसदर का? गाड़ी अगर 5 बजे रई, होले नीम एदा बजे अंड़सदर कादर, का नाम एदा बजे अंड़सदर? कम से कम 15 मिनट पहले या 20 मिनट पहले। लेकिन गिरजा काला लगदर, लुकदेस दिन मुंजरा चलो, अधिक मोखा इनका होनेला। अगर नाम इन्ना सही समय नू अंड़सा पोल्ला लगदत, ओन्टा ओन्टा भाग नू सहभागी मना गे पोल्ला लगदत, होले गा नाम दुलार आइन बगरो, बहिन बगरो, पवित्र यूखरिस्त गही माने मतलब अदिन पुना बुझुरा गे पोल्लका रअदत। और अदी गे आयंग कलीसिया इन्ना नमन सिखाबआ बिद्दी कि नाम पवित्र यूखरिस्त नू शुरू ती लई करके आखिरी गूटी ता भाग नू दव लेखा सहभागी मन्दत नेकअन, ओन्टा ओन्टा भाग गही माने मतलब अदिन बुझुरदत नेकअन और बुझुरर की नाम अदी बेसे उज्जुदत नेकअन। और अदी गे अक्कुन नाम इदा विसर्जन भाग नू बरआ लगदत। याद ननके मिस्सा गही अंत मल मनी। मिस्सा गही अंत मल मनी। एका बारी जे मिस्सा गही अन्ती आखिरी बेड़ा बरई, अन्नेम जिंदगी ता मिस्सा गही एन्दरा मनी, शुरुआत मनी। और अदी गे आगे ता बिनती नू रहचा, अक्कुन गे एन्दरा बअदत नाम, हम लोग विदा लें, मिस्सा संपन्न हुआ। लेकिन आगे एन्दरा बआ लगियर, प्रभु की शांति साथ रहे। मनालिया, मा मनालिया? इदा एन्ने ला कटी कटी परिवर्तन बरचकी रई। लेकिन आगे एन्नु दव माने मतलब रहचा ओन्टा, प्रभु की शांति साथ रहे। अदी गही अर्थ एन्दरा हिके, प्रभुस शांतिन का, खुशिन का, आशीष अदिन नाम इंजरर की एड़पा कादत, एड़पा ता अगल बगल ता दूसरा आलर गे हूँ अदिन खट्टदत, अदी बेसे नाम उज्जदत, दूसरर गे अशांतिन चिअदत, जीसु क्रिस्तास ती इंजरका बरकत अदिन नाम दूसरा आलर गे हूँ खट्टदत। और अगर एन किर्रका तिकिम, केचका मड़ा कुबटी चूल्हा नू दुख काले। मिस्सा ता उर्मी भाव मुंजरा। और अदी गे जब नाम मिस्सा ती उरखर के एड़पा काला लगदत, नम्है चेहरा नू जीसु क्रिस्तास एथरदस नेकन। नम्है नलख नू जीसु क्रिस्तास गही झलक एथरी नेकन। नम्है बोली वचन नू जीसु क्रिस्तास गही एम्बा ख़क्खरी नेकन। नम्है उज्जना नू का व्यवहार नू जीसु क्रिस्तास गही कोहाँ नेग नलख एथरी नेकन। आलर बआ ओंगनर नेकन इदा मानिम ईर जीसु क्रिस्तास गही अनुयायी हिकनर। माते गिरजा बरचकन, चेल्ल केरकन, और अन्ती एकासे एन हुल्लो परिया नू उज्जा लक्कन, अन्नेम रअदन, हम ना सुधरेंगे, ना बदलेंगे, हम जैसे थे, वैसे ही रहेंगे। और अदी गे इन्ना नमा गे इदा ई पवित्र यूखरिस्त गही माने मतलब अदिन दुलारे आयंग बगारो, बहिन बगारो, बुझुरना गही बहुत कोहाँ चाड़ रई, जरूरत रई, और अन्ती नाम एरोत कि मानिम नाम धर्मेस गही चिच्चका आशीष अदिन पवित्र यूखरिस्त नू इंजरआ गे ओंगदत नेकन लगे। अगर खड़बिकत केरकत होले और ओन्टा नाम पच्चा डंडी लेकिन पाड़ोत। टच्चा केरा? टच्चा केरा? देखा चोत के पाड़ोत अन्ती। ओन्टा पश्चातापी डंडिन अन्ती लगे संगेम पाड़ोत। थपड़ी ठोक्के और अन्ती भक्ति भावना ती नाम पाड़ोत। पाप केरा समुदर में भैया रे ना हेराबे ना डुबाबे सोना लेखे आत्मा गे। जोर से। पाप केरा समुदर में भैया रे ना हेराबे ना डुबाबे सोना लेखे आत्मा गे। पवित्र करू भैया सोना लेखे आत्मा गे। पवित्र करू भैया रूपा लेखे आत्मा गे। पवित्र करू भैया सोना लेखे आत्मा गे। पवित्र करू भैया रूपा लेखे आत्मा गे। इसका पटका करी करी के भैया रे ना हेराबे ना डुबाबे सोना लेखे आत्मा गे। इसका पटका करी करी के भैया रे ना हेराबे ना डुबाबे सोना लेखे आत्मा गे। पवित्र करू भैया सोना लेखे आत्मा गे। पवित्र करू बहिन रूपा लेखे आत्मा गे। पवित्र करू भैया सोना लेखे आत्मा गे। पवित्र करू बहिन रूपा लेखे आत्मा गे। लड़ाई झगड़ा करी करी के भैया रे ना हेराबे ना डुबाबे सोना लेखे आत्मा गे। लड़ाई झगड़ा करी करी के भैया रे ना हेराबे ना डुबाबे सोना लेखे आत्मा गे। पवित्र करू भैया सोना लेखे आत्मा गे। पवित्र करू बहिन रूपा लेखे आत्मा गे। पवित्र करू भैया सोना लेखे आत्मा गे। पवित्र करू बहिन रूपा लेखे आत्मा गे। हड़िया दारू पी पी के भैया रे ना हेराबे ना डुबाबे सोना लेखे आत्मा गे। हड़िया दारू पी पी के भैया रे ना हेराबे ना डुबाबे सोना लेखे आत्मा गे। पवित्र करू भैया सोना लेखे आत्मा गे। पवित्र करू बहिन रूपा लेखे आत्मा गे। पवित्र करू भैया सोना लेखे आत्मा गे। पवित्र करू बहिन रूपा लेखे आत्मा गे। नाम यीशु ख्रिस्तस गही कोहाँ नलख नू मेसरना हिके, इदा तो जिंदगी चिअना गही नलख, मुक्ति ओन्दरना गही नलख, बिल्ली एदना गही नलख, और मेर्ख़ा बलिन टिसकना गही कोहाँ नलख। और अदिगे इन्ना अयंग कलीसिया नमन तेंगी, नमन तेंगी कि हम पेट खोल करके नाचते ना आए, लेकिन हम पूरी सहभागिता दिखाते हुए खुशी दिल से तब गान भजन करते हुए, ईश्वर की स्तुति करते हुए हम गिरजाघर में रहें। और अदिगे आयग ननके टेप ती चढ़ावा नलना का अंतर भजन का बाइबल जुलूस नलना का अन्ति विसर्जन नलना गुट्ठी मल्ला। नमा गे अगर निना नलना रई नलोत लेकिन बई ती किम पाड़र की, अपन ती किम पाड़र की नाम नेम्हा दाड़े नू सहभागी मनोत, जिससे कि अन्ती ओन्टा पवित्र यूखरिस्त गही महत्वन ता अति गही अर्थ दिम नाम दव लेखा बुझुरआ गे ओंगदत नेकन। और अदिगे पुनः एन ओर्मर ती आग्रह नन्दन, ई ख़ोख़ा जब कभी नमा गे ओन्टा दव अवसर ख़क्खरी पवित्र यूखरिस्त नू सहभागी मन्ना गही, नाम दव जिया ती पूर्ण जानकारी संगे अन्ती गिरजा कादत नेकन। मुन्धे ती लेकर के अखरी गूटी दव लेखा रिमरिम ना अन्ती ओक्कदत या सहभागी मन्दत नेकन। फिल्म एरना मनी, फिल्म एरना मनी या धारावाहिक एरना मनी, एन्दा घंटा गूटी नाम ओन्टक एरा गे ओंगदत? अरे, इतरा ती गोजोर कट्टिया केरा का नेर्रे दिम पार मंजा केरा पता मल्ला, लेकिन एंग्है नजर एका तरा रई। लेकिन गिरजा एड़पा नू आधा घंटा का 1 घंटा मा मनी नमा गे किया कालती पता मल्ला, बाथरूम दिम लग्गी का अन्ती लंडी ती नाम बोंग। ई घंटा याद ननके दुलारे आयंग बगारो, बहिन बगारो, मायने रखता है हमारा ध्यान कहाँ है। अगर आज मेरा मन ईश्वर में है, अगर आज मेरा मन मेरे पापी जीवन पर है, अगर आज मेरा मन ईश्वर के महान कार्यों पर है, तो मेरा मन इधर उधर नहीं भटकेगा। मैं 3 घंटा, 4 घंटा तक खड़े हो करके या बैठ करके प्रार्थना कर सकता हूँ, लेकिन आज मैं इसे महत्व नहीं समझता हूँ। ये मेरे लिए ज्यादा मायने मतलब नहीं रखता है और इसलिए मुझको 15 मिनट या आधा घंटा भी बिताना कठिन हो जाता है और मेरा मन भटक जाता है। अगर हम फिल्म देखते हैं, धारावाहिक देखते हैं, 3 घंटा कैसे चला जाता है, हमें आभास तक नहीं होता, हमारी नजर तक नहीं हटती। मनी का मल मनी? और अदिगे इन्ना अगर ईद नम्है ख्रिस्तीय उज्जना गही ओन्टा केंद्र बिंदु हिके, होले नमा गे इदी गही गहराई बुझुरना मनो, इदी मइय्याँ अन्ती विश्वास नन्ना मनो, और अन्ती दव लेखा पवित्र यूखरिस्त नू सहभागी मन्ना मनो। और अदिगे दुलारे आयंग बगारो, बहिन बगारो, दव लेखा मेन्ना गे एन निमन ओर्मारिन जिया गही गड्डी ती धन्यवाद चिअदन और असरा नन्दन कि नाम अक्कु जब कभी डंडी छटओत, सहभागी मनोत, पूर्ण हृदय ती, पूरा खुशी जिया ती सहभागी मनोत और अन्ती पवित्र यूखरिस्त ता महत्वन दूसरा आलारिन हूँ नम्है नलख ती तेंगोत। इदी संगेम पुनः जमारिन जय जिसु, धन्यवाद।